ना सनम हमके लागे भीसिल मार के लगवा परेशान कोई भी होला बा हमरा के देख देख लोगवा से आन कोई दिहले बा। इंस्पेक्टर मोहन कोनो दिन ऐसा ना बीतेला जो दिन खून खराबा ना भइलो। हम रउआ से वादा करतानी कि जे दिन राजा और शक्ति मिल गई हम ओकरा गिरफ्तार करके रहब सर। हमरा जिंदा रहते तोरा चिंता करे के कौनो जरूरत नहीं की। बाकी राजा और शक्ति के खूनी दंगल रोकल बहुत जरूरी बा। अचरा उड़ा के नहीं चलो ए गुजरिया हिलोर मारे जिया उम्र भितरिया हिलोर मारे हो बड़ी जोर मारे झकझोर मारे लचे पतरी कमरिया हिलोर मारे। चुपचाप अपना आप के हमरा हवाले कर दा। एक बात सुन ला इंस्पेक्टर, अहिजा बस एक ही असूल बा, जे बिकेला ऊ जिएला, जे ना बिकेला ऊ मुएला। तोहर साड़ी पियर पियर लगता रूह सुनर डियर मन कहे तो है गोदिया में ले ली तू मिली हाँ ही डेली तू मिली हाँ ही डेली डेली। अरे हम तो तोरा के मर्द समझत रही, लेकिन तू तो कुछ और ही निकल ली। जब सामना होके तब पता चले कि के बा नामर्द और के बा मर्द। बार मौत हमर हाथ से निकल बा, केकर मौत केकरा हाथ से लिखल बा ई तो समय बताए रे बाबू। मांगेला दिलवा 200 रुपया में सैया ने ओने रस्ता में ई चीज वाला से बढ़ के पा कैसे दी इतना सस्ता में। अब देखा ई धोती वाला तोहने लोगन के भोजपुरिया स्टाइल में कैसे धोता। गांव वालों पर अपन जुल्म करल बंद कर दा। ना तो तोहरो इहे अंजाम होखी।